मया के बोली भाखा संग दुलरवा आगे आपके द्वार, अउ आप देखत हव हमर भाखा, हमर कलाकार। जय जोहार संगवारी हो, मैं हव दुर्गेश सिन्हा दुलरवा, अउ आप देखत हव अपन लोकप्रिय कार्यक्रम हमर भाखा, हमर कलाकार। संगवारी हो, जतका छत्तीसगढ़ी भाखा म मिठास हे, वतका ही इहाँ के लोक रंग म, इहाँ के लोक विधा म मिठास हे, भिन्नता हे। अउ आज हम अइसे विधा लेके आ हन, नाचा विधा म जुड़े एक अइसे कलाकार संग भेंट करे बर जात हन, जेन नाचा के सबले बड़े विशेषता होथे, जेमा पुरुष पात्र हर माईलोगन के अभिनय ला करथे। अउ अइसन कलाकार संग हमन गोठ बात करबो। अउ हमन ह राजनांदगांव जिला के सुदूर वनांचल क्षेत्र मानपुर ब्लॉक के खड़गांव हिलचुर म कलाकार संग भेंट करे बर आए हन, जेन कलाकार के नाम कोमल साहू जी, जेन नाचा म बहुत सुग्घर अभिनय करथे अउ छत्तीसगढ़ म एक नाम, एक पहचान बन गे हे। आपके कार्यक्रम म हमन स्वागत करत हन जम्मो हमर टीम हर। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे कोमल साहू, ग्राम खड़गांव हिरचुल में निवासी हूँ अभी, और होच्चे टोला कार्यक्रम में चलथूँ, वहाँ डांसर के काम करथूँ और जनानी के काम करथूँ। संगवारी हो, कलाकारी करे बर मनखे ला बहुत कला साधना करे ला पड़थे, तब जाके ओकर अंदर कहीं कलाकारी हा पनप पाथे। लेकिन छत्तीसगढ़ के नाचा म एक अइसे भिन्नता हे, एक अइसे विशेषता हे, एकर ना कोनो पाठशाला होवय, ना कोनो सीखे के कोनो स्कूल होवय, तभो ले मन हा निरंतर मंच म प्रस्तुति देथे अउ मनखे ला अपन लिंग के अनुरूप अभिनय करे म घलो मुश्किल होथे, लेकिन एमन हर पुरुष होए के बाद भी माईलोगन पात्र के अभिनय ला मंच म जीथे करथे। तो कोमल भैया जी, मैं जानना चाहूँ हाँ। कि आपके अंदर ये जुनून, कलाकारी करे के जुनून कहाँ ले आइस? का आपके पारिवारिक बैकग्राउंड में ऐसे रहिस कि कोनो कलाकार रहिस हे, या आपके गांव में ऐसे माहौल रहिस हे कलाकारी के, कहाँ ले सीखे हो ये सब चीज? ये कलाकारी ला तो मोर परिवार में कोई नहीं रहिस हे रहे बर दुर्गेश भैया। तो मैं ह ना, जैसे हमारे गांव में नाटक होए, डांस होए, त देखे बर जाऊँ, तो वहाँ जैसे छोटे-छोटे लइका मन ह देखे बर जाथे, त मोला कुदा देथे कि मेकअप करत हे माता, मत देखो, ऐसे कि। त मोला ना एक उत्साह होइस कि मोला देखे बर नहीं देथे, त महूँ ह ऐसे काम करहूँ, कर सकथों, ऐसे करके। बहुत दिन के प्रयास में रहिस हे, लेकिन मैं ह कहे संगते नहीं मिले रहिस मोला। तो मैं शादी जात रहे हूँ, शादी जात रहे हूँ, तो एक झन डांसर हे, वो मोला देख चुकिस कि ते कहाँ जो कार्यक्रम में जाथस का, ऐसे करके। तो मैं बोले, मैं कहाँ जो कार्यक्रम में नहीं जाऊँ, लेकिन कोई लेगही मोला, त जाना चाहत हूँ ऐसे कि। त वो बोलथे कि ते ह जाना चाहत हूँ ऐसे कि कथस, त मोर सन में जाबे का, ऐसे करके। तो मैं बोले हूँ, ठीक है। तो रिहर्सल बुलाइस हे, मोर घर के मन कोई जाना भी नहीं करत रहिस हे कि कार्यक्रम में जात हे, कैसे करत हे, ऐसे कहिके। और मोला तो कलाकारी करत अभी बहुत दिन हो गए होए बर, कम से कम 13-14 के उम्र में, 2008 से मैं ह कलाकारी करत हूँ। एकदम छुप छुप के कलाकारी करे बर जाऊँ, रिहर्सल जाऊँ। हाँ, हाँ। तो वो टाइम में तो मोटरसाइकिल घलोक नहीं रहिस हे रहे बर, अभी तो मोटरसाइकिल भी हो गए कार्यक्रम के माध्यम से। पहली बस से जाऊँ तो वहाँ ना, बस से जाऊँ तो रास्ता खराब रहे, एकदम चिखला माटी में सब। हाँ, वो समय ओतिक विकास नहीं होइस रोड बन के। हाँ, रोड नहीं रहिस हे एकदम ज़्यादा, तो बहुत तकलीफ भी जाए बर। ऐसे परिवार में कोई नहीं रहिस हे, तो ओकरे माध्यम से मैं ह कलाकारी सीखी हूँ। और जब कलाकारी में गयो ना मैं ह, त वहाँ गयो तो मैं कभू कलाकारी करे नहीं रहे हूँ। हाँ, हाँ। यानी कि बाजा वाजा में कभू नाचे च नहीं रहे हूँ मैं ह, हाँ, नाचे मंची बर प्रस्तुति नहीं दे रहे कर नहीं दे रहे हूँ। तो वहाँ गयो ना, त मोला बोलथे, "ते गाना गा, ऐसे कर, अलाप मार।" त मैं अलाप के मतलबे का होथे, कलाकारी के मतलबे का होथे, ये सब चीज ला तो जानबे च नहीं करे हूँ मैं ह। तो वहाँ गे हूँ, सिखाइन हे, सीखे हूँ, आगे बढ़े हूँ एदे अभी। अब आज ये स्तर में हवे। हाँ, ये स्तर में हूँ। हाँ। और जो मोर मुख्य सिखाने वाला है, जो नाचा विधा में लेगने वाला तो सरोली के हरे, हाँ। भागवत मंडावी। लेकिन कुछ दिन चलत चलत में ऐसे होथे कि एक दूसरा से देखमरी संगत के संगत में, तो अलग अलग हो गए हमन ह। तो वहाँ से जो होचे टोला है मेन, हाँ। जो मैनेजर है अभी, हाँ। भीखम यादव, तो वो मोला फुल सपोर्ट करिस कि ऐसे बीच में आइस कि मैं अब कार्यक्रम में नहीं चलूँ, सीखे तो नहीं। हाँ। अब हर कोई जानथस तो कि ऐसे है, वैसे है, ऐसे कहिके, त मैं कहिथों, "नहीं जी, मैं अब नहीं कर सकूँ कलाकारी।" तो जो भैया हे ना, वो मोर पूरा सपोर्ट करे। प्रेरित करिस आप ला। हाँ। मंच से फिर से जोड़े के। फिर से जोड़े के। टूट गे रहे हो आप कलाकारी करे। टूट गे रहे हों। तो अभी कहे जाए तो ओकरे माध्यम से जब अब इतना परिचय होत हे अउ दुनिया देखत हों, त ओकरे संगत से हो, जो होचे टोला से हे वो ह। हाँ। भीखम यादव जी। कोमल साहू जी, मैं एक बात अउ जानना चाहत हूँ, जब आप पहली मंची प्रस्तुति दे हो, हाँ। त आपके मन मा प्रस्तुति दे के बाद कैसन मतलब भाव आत रहिसे, कैसन खुशी होवत रहिसे? अउ दूसर बात, जब आपके परिवार वाले मन आप ला जानिस कि मंची प्रस्तुति दे बर लग गे हे हमर लइका ह, तब कैसन प्रतिक्रिया रहिस घर वाले मन के भी? घर वाले मन ह तो जैसे हमार गांव में डांस होइसे नाचा, हाँ। पहली तो मैं चल दे रहे हूँ, लेकिन झूठ बोल बोल के जात रहे हूँ मैं कि यहाँ जात हूँ घूमे बर, वहाँ जात हूँ घूमे बर, ऐसे करके। तो मोला ज्यादा पता नहीं रहिसे कि नाचा में जात हे इसे कहिके। तब धीरे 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 पता चलिस नाचा में जात हे, त गाँव वाले मन भी जानिस नाचा में जात हे, त चल दूसरा के नाचा ल काबर लगाबो, गाँव घर के लइका जावत हे त ओकरे नाचा ल लगा ले नहीं कहिके। हाँ। त गाँव में जैसे नाचा लगाइस ना, त यही मोर लइका हरे इसी करके, ओला पता नहीं रहिसे घर वाले मन ला भी। अउ जब मैं देखे हूँ ना, त कोई ऐसे एहसास नहीं होइस कि मैं लड़का होके लड़की बने हूँ कि मोला ऐसे बोलही वैसे बोलही, कि मोला बहुत अच्छा लगत रहिसे। अउ अभी भी बहुत अच्छा लगथे लड़की बन के डांस करत हों ते ह। मोला एक चीज अच्छा लगिस आपके कि जेन अभिनय ला आप लेके चलत हो, हाँ। अउ आज के दौर म आज मनखे ह डीजे अउ आधुनिकता की ओर बढ़ते जात हे। सही बात है। अउ आप वो नाचा के वो चीज ला जीवंत रखे के प्रयास करत हो समर्पित भाव से। हाँ। आज भी वो नाचा के मंच ले जुड़े हो। जुड़े हो। अउ मैं चाहत हूँ कि सरकार के माध्यम से एक पहल होए कि जेन बूता आप मन करत हो, वो बूता ला, हमारा राजनांदगांव जिला ला एक बहुत बड़े पहचान मिले हे इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय के। हाँ। तो मोर एक हार्दिक इच्छा होथे आप सन गोठ बात करे के बाद कि संगीत विश्वविद्यालय में घलो आप जैसन जेन कलाकारी करत हो, वैसन कलाकारी के घलो शिक्षा के व्यवस्था करे जाए अउ नवा पीढ़ी ला ऐसन विधा ले जोड़े जाए। तो आप का कहना चाहत हो एकर बारे में? एके लिए तो मैं कहना चाहत हूँ, काहे अब एकर लिए तो कोई लिख के दे ही नहीं, बोल से ही बताए जाथे। तो एकर लिए मैं चाहत हूँ कि हकीकत में सरकार ह कोई सुविधा करे। हाँ, हाँ। नाचा वाले, काहे बड़े कलाकार मन के तो बहुत सुविधा रहिथे, अउ उकर मन के ज्यादा सुनाई भी रहिथे। हाँ। नाचा कलाकार मन के कैसे हे, लिख के बस, लिख के भी दे नहीं, सिर्फ मुंह में बताथे कि ऐसे करो, ऐसे करके ओकर माध्यम से करथे। एकर कोई व्यवस्था भी नहीं है, बस रात भर रिहर्सल करो, सुबह कन कार्यक्रम में जाओ, ऐसे रहिथे। एकर तो कोई ऐसे नहीं है। तो एकर लिए मैं बोलत हूँ कि कुछ एकरो लिए होना चाहिए, रिहर्सल हे, कुछ हे। और जैसे मंच कार्यक्रम देथन, हर कोई के सपना रहिथे कि आगे बढ़न हमन ह। लेकिन नाचा कलाकार मन सिर्फ नाचा तक रहिथे, ओकर से आगे बढ़ नहीं पाए। आप जैसन बताए कि नाचा मा सबले बड़े विशेषता होथे, हाँ। कि एकर कोनो लिखित पटकथा स्क्रिप्ट नहीं होवय। हाँ, नहीं होवय। कलाकार मन ह आपस में सामंजस्य बिठा के रिहर्सल करके मंच में प्रस्तुति देथे। हाँ, मंच पे। तो कतका मुश्किल होथे ये सब चीज कर पाना, जबकि एक फिल्मी कलाकार कोनो लिखने वाला ह लिख देथे, ओला देख के, ओला पढ़ के अभिनय करथे, लेकिन आप मन ह बिना लिखे पढ़े, बिना कोनो एक रिहर्सल के माध्यम से करथो, कतका मुश्किल होथे मंच में ये सब चीज करना? ये मंच में तो करे बर उतना बहुत मुश्किल जाथे जाए बर, काहे रिहर्सल करबे ना त एक ठन गाना ला बार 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 बार। अब ते तो जानतेच हस भैया, मैं तो पढ़े लिखे नहीं हों तेला, पाँचवीं तक बस पढ़े हों तेला। हाँ, हाँ। त एमे ना बहुत दिक्कत भी जाथे जाए बर, लेकिन दो बार, दो तीन बार रिहर्सल करबे त मंच में दिक्कत नहीं जाए, सिर्फ रिहर्सल करत खनी बस दिक्कत जाथे जाए बर, उतना दिक्कत नहीं जाए मोला। मैं एक चीज अउ पूछना चाहूँ कि आप बताए कि पाँचवीं तक के शिक्षा प्राप्त करे हो। हाँ, हाँ। अउ अतका सुग्घर आप कलाकारी कर लेथो, बिना पढ़ाए सिखाए आप अतका सुग्घर अभिनय कर लेथो। हाँ। तो आपके शिक्षा ह कैसे ढंग के पाँचवीं तक ही सीमित हो गए? काहे अब हमन ह चार भाई बहिनी हन। हाँ। तीन भाई एक बहिनी। तो अब काहे मोर पापा ह जानथस ना, डबल बाई लालिस तो अलग अलग हो गए हमन ह। हाँ, हाँ। तो घर में काम करिया कोई नहीं रहिसे। अब मैं पढ़त रहूँ तीसरी, ले दे के अब काम कर करके पाँचवीं तक बस पढ़े हूँ। अब घर में कोई कामेच करइया नहीं है, खाना माँ बस रहे तो माँ खाना बनाए बर कहाँ उतना दिक्कत जाती। चार चार झन लइका हे, फिर दादी हे, तो एक झन कमाए तो वह नहीं पुर पाए। एकर सेती ना मैं खुद जानबूझ के पढ़ाई ला छोड़ दे। पाँचवीं तक बस पढ़े हूँ। ओकर बाद जस्ट छठवीं सातवीं पढ़ने वाला रहे हूँ, छठवीं में फिर इसने खेत खार निंदाई कोड़ाई सब गे हूँ, फिर नाचा विधा में जुड़ गे हूँ। पहली तो हमारे घर ऐसे रहे भैया कि दिन मन काम कर, शाम कन पैसा ला, तब तुरंत खाना खा, ऐसे टाइप के रहिस हे। अब ये दे नाचा कूदा में गे हूँ नी, तब से थोड़ा से आगे पारिवारिक स्थिति हा आर्थिक रूप से संबल होए हे। संबल होए हे। बहुत सुघर कोमल भैया, आप सन सरलघा गोठ बात करबो। हाँ। फिर गोठ बात ला एक विराम देबो। ठीक है। अउ मैं चाहत हूँ कि नाचा मा जेन परी डांसर मन के, हाँ, शुरुआती वंदना, कोनो भगवान ला समर्पित गीत मंच के माध्यम से हमला देखे बर मिलथे। हाँ। तो वो गीत हमर दर्शक मन ला सुनाते। अब ऐसे हे भैया, मैं ह तो लड़का हरों, लेकिन लड़की के गाना ल गाहूँ, अउ ओकर आवाज ला निकाल नहीं पाहूँ, काबर कि महूँ बड़े कलाकार नोहूँ, मंच कार्यक्रम देथों नाचा के, तो ज्यादा तो नहीं आए, लेकिन थोड़ा बहुत सुना सकत हूँ। जी बिल्कुल, स्वागत है। ठीक है। तो है भगवान तुम्हारी नाम की, तो है भगवान तुम्हारी नाम की, और चारों तरफ दुहाई है, मेरी भी बिगड़ी बना दे मालिक, अरे तू लाखों की बिगड़ी बनाई है। दे दे दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। दे दे दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी, तेरी पैया परूं महारानी, तेरी पैया परूं महारानी, तेरी पैया परूं महारानी, तेरी पैया परूं महारानी। दे दे दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। दे दे दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। अपनी पलकों से पलना फुहारूंगी मैं, तेरी मंदिर को धोकर संवारूंगी मैं। अपनी पलकों से पलना फुहारूंगी मैं, तेरी मंदिर को धोकर संवारूंगी मैं, तेरी मंदिर को धोकर संवारूंगी मैं, तेरी मंदिर को धोकर संवारूंगी मैं। भर के लाई हूँ जसवन भरी गगरी, भर के लाई हूँ गगरी, जसवन भरी गगरी, तेरी पैया परूं महारानी। दे दे दर्शन भवानी हमें पावनी, तेरी पैया परूं महारानी। अतरी बस आथे भैया, ज्यादा तो नहीं आए हो। नहीं, बहुत बढ़िया। आपके मधुर आवाज म ये गीत ला सुन के अंतस, हृदय ला गदगद होगे। जेन मिठास छत्तीसगढ़ी बोली भाखा म हवे, ओला सुने म सहज ही मन हा प्रसन्नता से भर जथे। हाँ, सही बात हरे। का हे, और बाजा वाजा के साथ रहितिस नहीं, पेटी के साथ, अउ बहुत गए गाते हैं थोड़ा बहुत। अब का हे, बिना बाजा वाजा के कैसे गाबे? हाँ। बलवा चलवा गा हूँ। बहुत सुघर साहू जी, आपके गीत ला सुनत रहेन, वंदना ला। हाँ। नाचा के वो भाव, वो दृश्य हमर कर उभर के आगे रिहिस, कैसे लगत रहिस सिरतोन में हमन नाचा देखत हन। काश, वाद्य यंत्र रहतिस तो ओकर संग में अउ गजब आनंद आतिस। हाँ। एक चीज अउ मैं जानना चाहत हूँ कि आप पुरुष होते हुए भी जिन माई लोगन के, नारी जात के आवाज ला आप अपन आवाज में सुर दे के गाथो, तो कतका मुश्किल होथे माई लोगन के आवाज में गाना अउ ये आवाज ला प्रस्तुति के साथ हमेशा बरकरार रखना, संजो के रखना, का का समस्या झेले लगथे, का उदिम करथो आप? एकर बर तो बहुत समस्या जाथे भैया, का हे कि कार्यक्रम में जाबे ना, त अब हमन तो पुरुष हरन, लेकिन महिला के आवाज निकाले बर ना बहुत तकलीफ जाथे। जैसे कार्यक्रम में चलबे ना, त पानी के समस्या हे, हर गांव में जाबे अलग-अलग पानी पिए बर लगथे। कहाँ महाराष्ट्र में जाबे त कुआं के पानी पीबे, और कहाँ जो जाबे त नल के पानी पीबे, बोरिंग के पानी पीबे। एकर सेती ना हमन ह उबले वाले पानी ज्यादा पीथन। हाँ। काहे ठंडा पानी पिए से मोटा पतला गला में बहुत तकलीफ जाथे। लड़का होके लड़की के आवाज निकाले बर एकर सेती हमन ह उबले पानी ज्यादा पीथन। और साग सब्जी में भी बहुत परहेज करे लगथे। काहे भांटा हे, तुमा हे, कुम्हड़ा हे, ठंडा चीज। ठंडा वाले से। हाँ, ये चीज ला नहीं खावन हमन। हाँ। एक चीज अउ पूछना चाहत हूँ मैं, हाँ, कि आप मन हा छत्तीसगढ़ के अलावा अन्य प्रांत में घलो प्रस्तुति देत हो। हाँ। काबर कि मैं देखे हूँ, खासकर विदर्भ क्षेत्र, महाराष्ट्र में, नागपुर तक के हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक लोक कार्यक्रम के प्रस्तुति होथे। वहाँ अधिकांश मेला मड़ई से लेके हमर छत्तीसगढ़ के बहुत से परंपरा अउ हमर मनखे मन घलो वहाँ जाके बस गए। हाँ। त का प्रतिक्रिया मिलथे कार्यक्रम दे के बाद दूसर राज्य में, हमर राज्य में भी मनखे मन ह कइसन ढंग ले प्रतिक्रिया देथे प्रस्तुति के बाद? ऐसे भैया, जैसे महाराष्ट्र में जाबो ना हमन ह, त भले भाषा ला नहीं समझे, लेकिन ओमन ना गाना के रिदम ला। रिदम ला, हाँ। और ओकर ये ला बहुत ही प्रशंसा करथे और अच्छा ओमला मिठाथे घलो। और काहे हमन ह जाथन ना, त हमू मन ला ओकर भाषा ह समझ नहीं आए। और लेकिन वहाँ जाबे ना, तो सुबह कन किथे कि जैसे हाँसथे, कॉमेडी हे, गाना हे, हाँसथे, चिल्लाथे, ताली मारथे, एमे हमन ला समझ आथे कि हमन ह नाचत हन, गात हन, त वहू मन ला कुछु आनंद आथे कि समझत हे, मजा आथे वहू मन ला, एमे अच्छा लगथे हमन ला। हमू मन ला समझ आथे कि एमन ह कुछ तो समझत हे, कुछ जानत हे, तभे अहू मन हाँसत हे। अउ मेन चीज तो ताली बजाथे ना, वही अच्छा लगथे हमन ला। कलाकार के अइहे उत्साह बढ़थे ओमे। कि ते खुश होके ताली बजाथे, त हमू मन ला एकन ऊर्जा मिलथे कि हाँ, अच्छा लगत हे, तभे ते मन ला ताली बजाथे अउ हाँसत हे, ऐसे कहिके। त हमू मन ला बहुत अच्छा लगथे भाई। अउ महाराष्ट्र में जाबे, सुबह कन जैसे कार्यक्रम ला बंद करथन, त जे छत्तीसगढ़ी बोलथे ते छत्तीसगढ़ी, हिंदी बोलथे ते हिंदी, त हिंदी छत्तीसगढ़ी समझ आथे हमन ला, बाकी तो समझ नहीं आए। त बोलथे कि अच्छा करे हो कार्यक्रम ला, तो ओमे हमन ला बहुत अच्छा करथे कि हमन ह महाराष्ट्र, छत्तीसगढ़ के आदमी होके भी छत्तीसगढ़ी भाषा बोली बोल के भी महाराष्ट्र में कार्यक्रम देवत हन, लेकिन अहू मन ह समझथे, अउ हमू मन महाराष्ट्र में कार्यक्रम दे बर आहन त अच्छा लगथे हमू ला महाराष्ट्र जाबो त। अउ काहे छत्तीसगढ़ी बोली ह तो बहुत अच्छा लगथे, गुरतुर गुरतुर मिठाथे घलो। हाँ, ये हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के अलग पहचान हे। हाँ। अउ यही प्रभाव आय कि पद्मश्री तीजन बाई जी ह जब पंडवानी ला विदेश तक म लेके जाथे, ओमन हमर छत्तीसगढ़ी भाखा ला नहीं समझे, नहीं समझे। नहीं ओरख पाए, तभो ले ओकर हाव भाव ला देख के, हमर संगीत ला सुन के ओमन ह सहज ही थिरकथे अउ हमर छत्तीसगढ़ के लोक धुन में आकर्षित होथे। मैं अउ एक चीज जानना चाहूँ कि आप सुदूर वनांचल आच्छादित क्षेत्र में हो, जंगल के क्षेत्र ले आप संबंध रखथो। हाँ। तो आपके गांव वाले मन ला कैसन महसूस होथे, आपसे का प्रतिक्रिया देथे कि आप अतेक बड़े मंच तक पहुंचत हो, हाँ। अउ आपके गांव के नाम ला बड़का बड़का मंच में लेके जात हो, त कैसे लगथे, का बोलथे आपके गांव वाले मन आप ला? का हे, पहली जैसे कार्यक्रम में जावत रहिन नहीं, त लड़का ह लड़की बनथे कहिके तो बहुत बोलत भी रहिसे, परेशानी। अब का हे, जानथस ना, कई ठन गोठ निकलथे, हाँ। कि लड़का, इकर घर के लड़का ह लड़की बन के नाचथे, ये करथे, वो करथे, दुनिया भर के गोठ जानथस, गाँव देहात हमर जंगल, हाँ। रहन तो कई ठन गोठ रहिथे। लेकिन पहली बहुत दिक्कत जात रहिस भैया कि कई आदमी मन ह, गांव देहात के आदमी मन ह ऐसे वैसे करके कुछ भी बोल दे, लेकिन अब ना नहीं बोले। गांव के मन भी सुधर गे और अच्छा बोलथे कि हमर छोटे से गांव हे और गांव के नाम ला कोई नहीं जानत रहिसे, त कहाँ के डांसर हरे गा कि कहाँ के लड़का हरे, नहीं वो गांव के हरे, त हमर गांव के नाम ला रोशन करत हे, ऐसे कहिके पहचान देथे, ऐसे कहिके सबेच मन बने किथे कहे बर। और ऐसे ज्यादा कुछ तो बोले नहीं। अब सबो गांव वाले मन प्रशंसा करथे कि हमर गांव में हे कलाकार और हमर गांव के नाम ला आगे बढ़ाथे, ऐसे करके मोर गांव वाले मन भी बोलथे। और जो जहाँ जाथन ना होचे टोला, जैसे हमरे गांव से नहीं, बहुत जंगल इलाका हे। हाँ। बालोद जिला के लास्ट बॉर्डर हे होचे टोला, मंचुआ पोस्ट पड़थे, तहसील डोमनी लोहारा। तो वहाँ के मन भी बोलथे और मोर गांव के मन भी बोलथे कि अच्छा हे, जात हे त कलाकार हे हमर गांव में और हमर गांव के नाम ला आगे बढ़ाथे, ऐसे करके। जैसे कि देखे बर मिलथे सहज रूप से, हाँ। कि एक घर म कोनो कलाकार होथे, तो वो माहौल बन जाथे कलाकारी के। सही बात। त का आपके घर म भी ऐसे कलाकारी के माहौल हे, काबर कि आप कलाकारी से जुड़े हो, नाचा के वो मंच से जुड़े हो, जेन एक पहचान हे छत्तीसगढ़ के, वो मंच ले आप जुड़े हो, वो प्रस्तुति ला आप देखो, त का आपके घर म भी अउ कोनो ऐसे कलाकार हे जेन ए क्षेत्र म जुड़े हे? देख भैया, ऐसे ही जैसे मैं हा डांस करे बर जात रहे हूँ कार्यक्रम मन में, हाँ। तो जो दोस्त हे, तो धोखा दे दिस ओ ह। तो धोखा दे दिस त कोन ह जाही? अब काहे कलाकार ला सबके नाचा लगे रहिथे त नहीं मिले डांसर मन ह। सीजन म। सीजन म नहीं मिले। त मैं बोलथंव कि अब कोई नहीं है त कोन जाही, त मोर भाई है ना, मोर संग में देखे बर गे रहिसे। हाँ। ये कार्यक्रम देखे बर। हाँ। त मैं बोलथंव अब कुछ नहीं नचइया, त कोन ह नाचही, त मोर भाई भी सिखा लेंव मैं वहीं कि ते नाचबे कइसे करके। त वो डायरेक्टर बोलिस हे, "चल कोई नहीं है, त मैं नाचहूँ ऐसे करके।" त चल ठीक है, नाच ले। फिर वैसे वैसे ना वहू सीख गया, अब दोनों भाई डांसर हन। तो वो प्रस्तुति के पहले थोड़ बहुत कलाकारी ह कर लेते? नहीं, कुछू नहीं करत रहिस, पढ़ाई करत रहिस हे वहू ह। हाँ, हाँ। वहू पढ़ाई करत रहिस हे। और का हे, कार्यक्रम देखे बर गे रहिस हे। त वो बोलिस, "कोई नहीं मिलत हे, त चल मैं नाच लूँ," ऐसे करके। त वहू सीख गया। अब दोनों भाई जाथन एके ठन नाचा में, खोच्छे टोला भुइयां के सिंगार में। वही में जाथन दोनों भाई। गजब सुघर लगिस कि आप मन हा एक परिवार के दोनों भाई, हाँ। अउ एके पार्टी में एके पार्टी में प्रस्तुति देथो। हाँ। अब का हे, पब्लिक ह भी ना, अब जान रहिस हे गांव देहात में, जिहाँ भी जाथन तिहाँ, कि ये ह ओकर बड़े भाई हरे, ये छोटे भाई हरे, इसे कहिके। तो ज्यादा प्रसिद्ध है ये छोटे डांसर और बड़े डांसर के नाम से, ज्यादा प्रसिद्ध हो गए हे कि कोई भी कार्यक्रम लगाए बर आथे त दो भाई वाला कार्यक्रम चाहिए हमन ला, छोटे डांसर, बड़े डांसर, इसे कहे जाए कि पूरा कभी कभी पार्टी के पहचान, हाँ, आप दोनों भाई ले हो गए हैं। हाँ, अउ हंसी भी लगथे छोटे डांसर, बड़े डांसर कहिथे त। हाँ। कोमल भैया, मैं हा एक चीज देखे हूँ, नाचा के मंच में हाँ। रात भर नाचा गम्मत होथे, अउ नाचा ला देखे के बाद मनखे के अगर दिमाग म, हिरदय म कहीं बात हा पोट कर जाथे, जगह कर जाथे, तो वो हे नाचा के एक पात्र, जिन पात्र के इर्द गिर्द पूरा केंद्र बिंदु, जेकर पूरा चारों ओर गम्मत हा घूमथे, घूमथे, हाँ। वो हे जनानी के पात्र। जब जनानी मंच म लोटा लेके, मुड़ी म लोटा लेके आथे, अउ वो रुदन करुण आवाज म नारी मन के विरह वेदना ला, जैसे कि छत्तीसगढ़ के लोकगीत म, सुआ गीत म वो चीज ह निकल के आथे, वैसने नाचा म जनानी के माध्यम ले वो भाव ह निकल के आथे। तो मैं चाहत हूँ कि हमर दर्शक मन ला, जेन नाचा के सबले बड़का पहचान है, वो पहचान ले हमन ला जोड़ते हो, वो जनानी गीत हमर दर्शक मन ला सुनाते हो। अब का हे भैया, मैं तोला पहले भी बोल चुके हूँ कि बाजा पेटी में बात हा, गाना वाना हा अलग रहिथे। नहीं, वो चीज ला मैं हा समझ सकत हूँ। हाँ, हाँ। अब ये हा का हे, बिना बाजा पेटी के सुर सा एती ओती घलो जाथे। लेकिन अब कहात हो त ठीक है, मैं सुनाए बर तैयार हूँ। थोड़ा बहुत आथे, ज्यादा तो नहीं आए। अउ ऐसे कहे जाथे ना कि कलाकार वही हरे जेन हर परिस्थिति में अपन आप ला ढाल लेथे। हाँ, ढाल लेथे। तो वो है ऐसे भैया का हे, मंच में निकलबे ना, त जनानी गीत लोटा बोही के निकलथे। हाँ, हाँ। अब का हे मैं हूँ तो का हे मैं बतात नहीं, 13 साल होत हे मोला कार्यक्रम में जावत। हाँ। त उतना ज्यादा नहीं आए, लेकिन थोड़ा बहुत आथे, तेला बतावत हूँ। नहीं, हम आपके प्रस्तुति ला मंच में भी देखे हन। हाँ, हाँ। वो आपके कलाकारी ला देखेन कि कतका सुंदर आप कलाकारी मंच में करथो। हाँ। तो बिल्कुल हमर दर्शक मन ला वो चीज ला परोसते हो। ठीक है, मैं परोसे बर ठीक है, तैयार। आई हो आ जाही धनी मोरी आही परदेस ले, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। हे धनी, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी मोरी आही परदेस ले, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। हे धनी, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आज बिहनिया ले मोर डेरी आँखी फरकत हे, छानी परवा बैठी के कौआ काँव काँव करत हे, छानी परवा बैठी के कौआ काँव काँव करत हे। आज बिहनिया ले मोर डेरी आँखी फरकत हे, छानी परवा बैठी के कौआ काँव काँव करत हे, छानी परवा बैठी के कौआ काँव काँव करत हे। सुरता के दिया ला मैं राखे हँव बार के, सुरता के दिया ला मैं राखे हँव बार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, हे धनी, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आहे परदेस ले, आ जाही धनी मोरे आहे परदेस ले, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, हे धनी, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। कोमल भैया, आपके जोन आवाज़ है, आपके जोन कलाकारी है, ओला सुन के आज मोला अपन आप म एक गौरव महसूस होथे कि मैं आज अइसन कलाकार सन भेंट करत हौं, गोठ बात करत हौं। जम्मो छत्तीसगढ़ के हमर देखइया संगी मन ला आपसे भेंट करात हौं। मोला आज अंतस ले खुशी होवत हे। अउ आप मन के ही प्रभाव है, आप जइसन कलाकार मन के ही प्रभाव है कि आज छत्तीसगढ़ के नाचा धरोहर हा विश्व धरोहर म शामिल होए के रद्दा म अग्रसर हे, आगू बढ़ गे हे। हाँ। अउ अच्छा लगथे कि छत्तीसगढ़ ह अतका अपन प्रभाव विश्व स्तर म घलो दिखात हे। अउ यही कारण आय कि छत्तीसगढ़ ला लोक कला के रत्नगर्भा घलो कहे जाथे। बहुत अच्छा लगथे कि हमन ओ छत्तीसगढ़ में हन, जेन ला भारत के हृदय प्रांत कहे जाथे, वो बिचौंधी म हमन रथन। आप कलाकारी ले जुड़े हो, तो मैं सरलघा नाचा के भी कलाकारी ले जुड़े अउ गोठ बात करना चाहूँ। मैं जानना चाहूँ कि आप अभी तक कतका बड़का बड़का मंच म प्रस्तुति दे हो अउ कौन कौन से ऐसे आपला सम्मान आपला मिले हे नाचा के क्षेत्र म, ओखर बारे म बताते हो। अब का हे, उतना तो ज़्यादा मैं हा दूर तक नहीं गे हूँ। बड़का बड़का मंच में ऐसे झलमला, गंगा मैया, वहाँ तो दे चुके हूँ, वहाँ भी सम्मान मिले हे। और नाचा के प्रतियोगिता होथे, जैसे गांव-गांव में रखथे, तो का हे, धमतरी एरिया में ज़्यादा चलथे, तो वहाँ डोमी हे, डोमी में भी फर्स्ट आहन, वहाँ भी का हे सम्मान मिले हे, पहला स्थान मिले हे। हाँ। और वहीच करा पीपरछेड़ी, वहाँ तो जनानी में विशेष मिले रहिस हे। क्या बात है। जनानी में विशेष मिले रहिस हे और डांसर में भी मिले रहिस हे। हाँ, मदन मंदराजी एक बड़का नाम हमर संस्कारधानी राजनांदगांव ला गौरवान्वित करथे। अउ हर बछर ओखर नाम ले नाचा महोत्सव घलो होथे ओखर गांव म। तो ऐसे कोनो बड़का कलाकार सन का आपके भेंट मंचीय प्रस्तुति म होइस, अउ कौन से ऐसे बड़का कलाकार हे जेन ला आप अपन प्रेरणा स्रोत मानथो, जेन आपके जहन म रथे हमेशा? अब ऐसे ही बड़का बड़का मंच में तो मैं हा ज़्यादा कार्यक्रम नहीं दे हूँ। संगत मन हा जैसे महोत्सव, बड़े बड़े महोत्सव है, वहाँ बुलाए भी कि महोत्सव है, आओ कोमल साहू जी, इसी करके। लेकिन संगत मन हा जाना नहीं चाहे। हाँ, कभी कभी ये रथे ना कि कार्यक्रम लग जाए रथे तो ओकर कारण भी नहीं जा पाते। हाँ, कार्यक्रम ह लग जाए रथे, एकर कारण नहीं जान। तो वैसे तो बड़े बड़े मंच मन में ज़्यादा नहीं दे हूँ। रायपुर ऑडिशन में गए हूँ, ओकर मदन मंदराजी के ओकर लड़का है ना, गणेश निषाद। हाँ, ओकर मन सन में ऑडिशन में गए रहे, तो वहाँ मिले हे जैसे सीमा कौशिक, इकर मन सन मुलाकात हो गई। भले सीमा कौशिक दीदी ले याद नहीं होही, लेकिन मोला याद है। वहाँ गए हन तो मुलाकात भी हो हे, और कविता दीदी ही वहाँ ओकरो सन हेवे। हाँ, हाँ। कैसे लगथे जब एक नाचा के कलाकारी करत छत्तीसगढ़ के वो नामचीन कलाकार मन ले मिलथो, जेन छत्तीसगढ़ के पहचान है? आप जैसे बोले हो कि राजनांदगांव के एक अउ गौरव है, कविता वासनिक जी। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ के पहली लोक कलाकार है, जिकर गीत बीबीसी लंदन मा बजिस, पता ले जा रे, पता दे जा रे। हाँ, हाँ। अइसन कलाकार मन सन जब मिलथो तब कैसे लगथे? कहे बड़े बड़े कलाकार मन सन अउ वो दीदी मन सन मिले ना, बहुत अच्छा लगिस मोला। ऐसे लगत रहिस कि 1 घंटा ले 2 घंटा ऐसे गोठियात रहते वैसे, हाँ, हाँ। यानी कि ओकर कर ले छोड़े बर नहीं भात रहिस हे। उनकरे मन सन बात करत रहते हूँ, गोठियात रहते हूँ, ऐसे लगे। कार्यक्रम में वहीं गे रहन त रायपुर में ऑडिशन में। और वहाँ से तो 3 दिन बस रहे हन। तो वहाँ ऑडिशन में गे रहन, ऐसे चयन होइस हे जत्था बर, नांदगांव से। तो लॉरेंस सर है, ओकर सन में नांदगांव से, ओकरे माध्यम से गे रहन वहाँ फर्स्ट टाइम आए बर। और जत्था वगैरह भी दे हन कार्यक्रम। बात लोक कलाकार और लोकगीत के चल पड़े है। हाँ। तो मैं चाहूँ कि एक अउ लोकगीत जेन नाचा म बजथे, आप मन प्रस्तुति देथो, वइसने एकात अउ गीत हमर दर्शक मन ला सुनाते हो, तो हमर दर्शक मन ला गजब सुग्घर लगतिस। कहे ज्यादा तो उतना आय नहीं, दो ठो ऐसे अलवा जलवा गा ले हूँ। हाँ। लेकिन आप बोलत हो तो एकदम ज्यादा तो नहीं आय, थोड़ा से आथे, जो कारी पिक्चर के गाना है। हाँ, हाँ। कारी बहुत पुराना वही हरे, कारी पिक्चर के गाना हरे, वो कोन गाए हे, वो नहीं जानों मैं, लेकिन ऐसे सुन के, ते जानत हस, मैं लिखे पढ़े नहीं हूँ, लिखे विखे ला आय नहीं। हाँ। त सुन के बस गात हूँ, जो गीत है ओला। मटकी रे आँखी मोर, हाय लचकी रे कनिहा। मटकी रे आँखी मोर, हाय लचकी रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, हे झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मटकी रे आँखी मोर, लचके रे कनिहा, मटकी रे आँखी मोर, लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, ये झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। जेती मैं जाथंव ओती आरी चले जावे गा, आरी चले जावे। जेती मैं जाथंव ओती आरी चले जावे गा, आरी चले जावे। हाँसी मा बैरी मोर कटारी चले जावे, हाँसी मा बैरी मोर कटारी चले जावे। हो टूरा दीवाना आशिकी, हाय जाहूँ कइसे पनिया। ओ टूरा दीवाना आशिकी, हाय जाहूँ कइसे पनिया। चढ़ती जवानी मोर, ये झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मटकी रे आँखी मोर, लचके रे कनिहा, मटकी रे आँखी मोर, अउ लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, ए झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। ऐसे ही भैया वो गाना। गजब सुग्घर कोमल भैया, अंतस ल छू गे आपके जेन गीत हे मधुर आवाज ले। काश संगीत के सामंजस्य होतिस तो अउ आनंदित हो जातेन हमन। हाँ, हाँ। अउ नाचा ठेठ में एक चीज देखे हों कि जोन लोक धुन के पुट हे, वो सहज रूप ले निकल के आथे। हाँ, हाँ। अउ जेन अभी गीत हमन सुनत रहेन, संभवतः ये छत्तीसगढ़ के घुमंतू जनजाति, देवार जनजाति मन के गीत हरे। बहुत अंतस ला बेधा कर देथे देवार जनजाति मन के वो गीत हा। सुने मा सहज रूप से जेन सबे जगह घूमत रथे मन हा। घूमत रहिथे। अउ वो प्रभाव वो जनजाति मन के गीत मा भी दिखथे। सब जगह घूमथे तो अलग-अलग भाषा से, अलग-अलग रहवास से उनकर मिल मिलाप होथे। तो एक चीज मैं जानना चाहत हूँ कि आप नाचा ठेठ ले जुड़े हो। हाँ। तो नाचा के कलाकार मन ला मैं देखे हूँ, मोर दुर्रे बंजारी में भी नाचा दल हावे। हाँ, हाँ। तो हमर गांव के कलाकार मन भी नाचा के अलावा अन्य विधा म घलो प्रस्तुति देवत रथे। तो का आप नाचा के अलावा अउ कोनो विधा म प्रस्तुति देथव? क्या है, मैं नाचा के शुरू से होचे टोला में ही जुड़े हूँ। शुरू से होचे टोला मोर शुरुआत हरे। अउ हो सकथे ते भी अंतिम भी होचे टोला होही। ऐसे है। और जैसे नाचा नहीं चले, खाली पीली रहिथे, जैसे गणेश पक्ष है, त रामधुनी है, त रामधुनी मन में चले जात हूँ। अभी तो रामधुनी में मैं हाँ सचान पहाड़ी के साथ चलत हूँ, छोटे टीम में। एक ही ठन में जात हूँ वहू में। और बाजा में गड़वा बाजा है ना, ओमे भी जात रहे हूँ। तो केशव खैरी के नाम से, तो बाजा पार्टी टूट गए। तो जेन सोहन अउ सदा ब्रिज के हाँ, हाँ। संगीत ले चलथे। हाँ, वही संगीत में जात रहे हूँ, गड़वा बाजा। तो वो क्या है, सदा ब्रिज भैया खत्म हो गए। हाँ, हाँ। तो खत्म हो गए तो पार्टी है एती वेती हो गई। तो अब खुद के ही होचे टोला में ही जुड़े हन। क्या है, भीखम यादव है ना, ओकर साथ में गड़वा बाजा। हालांकि वो गाड़ा नो हरे, लेकिन बाजा बजाथे, चीट बाजा बजाथे, दुड़ुम बोलथे ओला। तो होचे टोला के नाम से बाजा में भी जात हूँ। गजब सुग्घर लगिस कि नाचा के मंच के संगे संग सरलघा बिहाव बाजा, जेन गड़वा बाजा है छत्तीसगढ़ में, बिहाव बाजा। पहचान है छत्तीसगढ़ के, जेन नोक झोंक अउ उहाँ के गीत बिहाव बाजा के, वो हमन ला सहज रूप से छत्तीसगढ़ ह पूरा देखे बर मिलथे ओमे। वहाँ से भी आप मन ह जुड़े हो। अउ एक चीज अउ रखे हो कि जेन केशो खैरी के गड़वा बाजा में आप जात रहे हो, ओमा एक बहुत बड़का कलाकार रहिस हे। मैं हा अपन आँखी ले देखे रहे हूँ, सुने रहे हूँ कान ले। जतका सुग्घर शहनाई के वादन करे, मोहरी के वादन करे, बहुत अच्छा बहुत उच्च स्तर के पहुँचे हुए कलाकार रहिस, लेकिन नाचा के कलाकारी तक ही अपन आप ला सीमित रख लिस। ओकर सेवा भाव हे, समर्पण भाव हे कि कलाकारी मा नाचा ला मैं छोड़ के कहीं नहीं जाऊँ। हाँ, हाँ। लेकिन समय के कहे जाए कि ओला जंगली जानवर के आक्रमण से अपन जान गंवाना पड़िस। गंवाना पड़िस, हाँ। एक भाव निकल के आथे कि सरकार ला कलाकार मन के प्रति घलो सोचे ल पड़ही। जतका समर्पण के साथ मन हा हमर छत्तीसगढ़ के नाचा धरोहर अउ संस्कृति ला बचाए बर अपन पूरा जिंदगी ला खुआर कर देथे, दाव म लगा देथे। अउ फिर जब ओकर परिवार हा अधर म हो जाथे, तो सरकार हा ओकर प्रति सुध नहीं लेवय। अउ मैं हा आने वाला समय म जेन हमर अंचल के बड़का पहचान रहिस हे, स्वर्गीय सदाबृक्ष जी ह, हाँ। ओकर बारे में एक बड़का आलेख भी लेके आवत हूँ मैं ह। तो आप का कहना चाहत हो, का सरकार से का अपेक्षा रखत हो कि कलाकार मन बर इसे का उदिम करे कि कलाकार मन के जिंदगी घलो एक सामान्य जिंदगी कस जिए, काबर ओकर कर कलाकारी के अलावा कुछु नहीं रहा है। कुछु नहीं रहा है। तो भैया, मैं ये कहना चाहत हूँ, काहे नाचा से हमन तो बढ़ नहीं पान, काबर कि ज्यादा ऊपर काहे गरीब गरीब आदमी रहिथे हमर मन डहर, हाँ। तो नाचा तक रहिथे, तो शुरू से लेकर अंतिम तक तो नाचा च रहिथे। तो मैं ऐसे कहत रहे हूँ कि जैसे बड़े बड़े कलाकार मन पेंशन वेंशन भी रहिथे, तो ओकर लिए मैं ह नहीं, जैसे कलाकार है, नाचा के कलाकार ला भी पेंशन दे, ये चाहत रहे हूँ मैं, हाँ। अभी जेन आधुनिक समय म हाँ, हाँ। मनखे ह फिल्म म दिखना चाहथे, दिखना चाहथे। अउ डीजे के जमाना आ गे हे, अइसन बेरा बखत म घलो, हाँ। तुंहर जइसन कलाकार मन ह ए नाचा के मूल आत्मा ला, ठेठ ला बचा के रखे हो, त एखर प्रति सचमुच म महूं लगथे कि सरकार ला सोचना चाहिए। अउ जइसन कहत रहे कि पेंशन स्कीम जैसे कुछ लाना चाहिए। हाँ, हाँ। मैं समझता हूँ कि छत्तीसगढ़ म सबले बड़का अगर जमीनी स्तर के कलाकार है, तो आप जइसन नाचा के कलाकार मन है। हाँ, अउ का है, नाचा में जैसे चलत हन हमन ह, हमन तो ये सोचथन, त अभी देख, पहली आल्हा उद्दल चले, रामधुनी चले, रामायण चले, अभी तो जमाना ह गए हो गए। हमन ला ऐसे लगथे कि हमन हन त नाचा चलत हेबे। जैसे हमर असन आदमी कुछ दिन के बाद हे, जैसे डीजे हे, पहली का है गड़वा बाजा चले शादी मन में, हाँ। अब अभी तो डीजे, कोन ह गाड़ा बाजा ल पूछत हे। और खर्चीला भी हो गया, ज्यादा पैसा लगथे खर्चीला। पहली का है कम पैसा में हो जाए, हाँ। अभी वो ज्यादा पैसा, पैसा कोई मोल नहीं है। हाँ। तो समय के साथ हमर परंपरा, हमर संस्कृति धीरे-धीरे नंदात हे। हाँ। वो चीज ला आप मन संजो के रखे हो। हाँ, मैं ह आगे भी चाहत हूँ, कलाकार मन से निवेदन भी करत हूँ, हाँ। कि नाचा के विधा ला टूटन मत दे। अरे हमन ह अभी हमन त चलत हे, चलात हे, जैसे भी हर कलाकार मन ह, आगे की भविष्य में भी नाचा ह चले। ये मोर उद्देश्य है कि नाचा के विधा ह मत टूटे, चाहे कुछ भी रहे ऊपर, नाचा के संस्कृति ला, छत्तीसगढ़ी बोली भाषा ला मत छोड़न। ये है। बहुत सुघर सोच आपके कोमल भैया। हाँ। जैसन ढंग के आप सोचथव कि एकर प्रति सरकार ला घलो सोचे लगही, सकारात्मक पहल करे बर लगही कि नवा, खासकर जेन परी अउ डांसर जनानी के हमन बात करन, हाँ। तो नवा पीढ़ी में वो चीज निकल के नहीं आत हे। नहीं आत हे। एकर बर विधिवत शिक्षा के घलो व्यवस्था सरकार ला करे ल पड़ही। हाँ। अउ ओमे आप जैसन कलाकार मन ला एक अउ नया रोजगार के सृजन हो सकत हे, हाँ। कि आप वहाँ एक प्रशिक्षित कर सकत हो, हाँ, जब अतका बछर ले आप नाचा के मंच ले जुड़े हो, तो एक संगीत, कहना चाहिए, अभिनय के शिक्षक के रूप में आप वहाँ बड़का भूमिका निभा सकत हो, नया कलाकार तैयार कर सकत हो। कोमल भैया, मैं एक चीज जानना चाहत हूँ कि नाचा के जेन मंचीय प्रस्तुति है, अब आप माई लोगन के अभिनय ला करत हो, तो मेकअप मा अउ वेशभूषा मा जब आप प्रस्तुति दे बर जात हो, तो मेकअप करे में कोई समस्या या फिर, काहे मैं देखे हो नाचा के प्रस्तुति में कि बहुत जल्दी जल्दी डांसर मन हा लुगरा घलो बदलथे मन हा। तो ये सब चीज में कतेक मुश्किल होथे, कतेक सामंजस्य बिठाए लगथे? का हे, नाचा में जाबे ना, त लड़का लड़की बनत टाइम लगथे। और बहुत से मुश्किल जाथे, का हे, बाल छोटे छोटे रहिथे, ओला बड़े बढ़ाबे, तो तकलीफ जाथे कि समेटना, जूड़ा बनाना कि बेनी बनाना, हाँ। ये चीज सब। और मेकअप करे बर घलोक बहुत तकलीफ जाथे। का हे, लड़की ला लड़का बनाए बर ना बहुत आसान हे। का हे, लड़की मन ह चूड़ी खिलना पहिनथे, उतारना आम बात हे, लेकिन पहनना बहुत कठिन हे रे। का हे, लड़की मन कैसे तैयार होथे और कैसे चलथे, कैसे रेंगथे, ये चीज ला करे बर बहुत तकलीफ जाथे। और मेकअप करे बर घलो का हे, बाल वाल फिट करबे, तो पिन वगैरह से मारे लगथे और नकली बाल जैसे फिट करबे, का हे, बहुत मन ह रियल बाल रखे रहिथे। अब मोर तो रियल बाल हे, ते आप जानते हो। हाँ। अब का हे, कान भी पूरा छेदा हे, तो और सब चीज ला करे लगथे। हाँ। एकर सेती बहुत तकलीफ जाथे। का हे, लिपस्टिक हर चीज ला, टिकली वगैरह सब चीज ला लगाए बर लगथे, त बहुत टाइम लगथे और तकलीफ भी जाथे कुछ कुछ चीज में। मैं वो देख के वो सब चीज ला समझत हूँ कि आप और जो साड़ी बोलत हे ना, हाँ। साड़ी में भी शुरू शुरू में तकलीफ जाथे, और बाद में आदत बनथे तब ठीक लगथे। मोला देख के वो सब चीज समझ में आथे कि जेन आपके जीथो आप, पूरा नाचा ला जीथो आप। हाँ। समर्पण भाव के साथ होला। पूरा समर्पण रहिथे, हाँ। आत्मसमर्पण रहिथे, यानी कि नाचा में पूरा। हाँ। अपन शरीर ला, आवाज ला, यानी कि चाल चलन ला, आदत आचरण ला पूरा ढले लगथे नाचा विधा में, तभी ही लड़का ह लड़की के रोल कर सकथे। ये सब चीज ले आप जुड़े हो, माई लोगन के अभिनय करथो, त व्यक्तिगत जीवन में कोई समस्या, जैसे कि आपके शादी के समय कोनो समस्या आइस होही, एकर बारे में बताते हो? समस्या तो वैसे आए बर घलोक आए रहिस हे। का हे, कई झन ऐसे रहिथे कि शादी के लायक हो जथे। कोई डांसर ह, लड़का ह लड़की बनत हे, वो शादी के टाइम लड़की खोजे बर जाबे, नहीं, ये लड़की बनथे, त हम बाल बढ़ा हे, खिनवा पहिरे हे, तो नहीं देन, ऐसे कहिथे। हाँ। अउ मोला तो वैसन जरूरत नहीं पड़िस हे, काबर कि मोर ससुर कलाकार रहिस हे, तबला मास्टर। तो जब मैं गेंव ना वहाँ, तो मोर बाल तो कमर से रहिस हे। पापा खतम होए के बाद तो बाल कटिंग कराना भी, अभी इतना बड़े हे। हाँ। पहले कमर से भी लंबा रहिस हे। तो पूरा चीज ला मैं बताएंव कि मैं कार्यक्रम में चलथूँ और कान के बाली वगैरह तो आप जानते छो, हमेशा पहने रहथूँ, हाँ। मैं निकालों नहीं। तो कलाकार रहिस हे, एकर सेती समझ गे, तो उतना दिक्कत नहीं गिस हे मोर बर। का हे, दूसरा बर ना बहुत टाइम लगथे और दिक्कत भी जाथे शादी बर। हाँ, हमर समाज में एक चीज मैं देखे हूँ, हाँ। कि बहुत गलत धारणा है और दुख होथे मोला कि कलाकार मन के प्रति ऐसा सोच रखथे हमर समाज के। आज अतका सभ्य और पढ़े लिखे होए के बाद भी, खासकर आप जैसा ना वो बेटी मन, जेन मन हा लोकमंची प्रस्तुति ले जुड़े हैं, हमन कोनो भी खुशी के पल होथे तो बेटी मन ला अउ आप जैसन मन ला बला के मेला मड़ई में हमर खुशी ला दोगुना करथन। लेकिन जब शादी बिहाव के बात आथे, तो वही बेटी ला बहू बनाए बर हमन हा समाज के मान, मर्यादा, प्रतिष्ठा ला अपन आघू ला के, एक नाचने वाला ला बहू बनाए करके मनखे मोर बारे में सोचही, समाज वाले का कही, ये सब चीज सोचथन, तो कहीं ना कहीं मनखे के विचारधारा अउ सोच में बदलाव लाए के जरूरत है। कलाकार मन ला घलो एक सम्मान पूर्वक जिए के अधिकार होना चाहिए अउ सम्मान के साथ ओमन जी सके। अउ मैं एकर बर एक उदिम भी करत हूँ कि छत्तीसगढ़ी शॉर्ट फिल्म लेके आत हूँ, जेमा हमर अइसने बेटी मन के जिंदगी के बारे में बताना चाहत हूँ एक लव स्टोरी के साथ में कि कइसन कइसन ओमन ला समस्या झेले लगथे अउ आज कइसन ढंग के मन संघर्ष करत हे जीवन में। तो निकट भविष्य में बिल्कुल मैं हा पूरा समर्पण के साथ आप जइसन कलाकार मन के संग में हूँ। अउ अइसने ही गोठ बात करते रहूँ। अउ मोला लगथे कि गोठ बात ला विराम देना चाहिए। हाँ। तो मैं हा आखिर में कोमल भाई आप ला एक बात कहना चाहूँ। आप हमारे लोकप्रिय कार्यक्रम, हमर यूट्यूब चैनल मया के बोली भाखा के एक विशेष कार्यक्रम हमर भाखा हमर कलाकार, ये कार्यक्रम में आव। अउ आज के कार्यक्रम एकर सेती विशेष रहिसे, काबर कि छत्तीसगढ़ के कला इतिहास म ये पहली बखत होही जेन नाचा के परी डांसर ले इंटरव्यू प्रसारित होही। अउ आने वाले निकट भविष्य म इतिहास म ये क्षेत्र म, नाचा के क्षेत्र म शोध करने वाला अउ पीएचडी करने वाले हमर पढ़इया संगी मन बर मील के पत्थर साबित होही ये हमर ये कार्यक्रम हा। तो कैसे लगिस आप ला हा ये कार्यक्रम में आके अउ गोठ बात करके? मोला तो बहुत सुघर लगिस हे, बहुत आनंद आइस हे कि क्या है, मैं डांसर हरों, इंटरव्यू होत हे मोर, और ये सब चीज आप मन आके बताए हो, तो एकर लिए मैं बहुत अच्छा लगत हे मोला कि मोर जैसे इंटरव्यू होथे ओकर हर कलाकार के से होए और हर कलाकार के लिए ऐसे टाइप के मैं महसूस करत हूँ। जावत जावत आप अपन बताओ कि जैसे कि जब से आप कलाकारी करत हो, नाचा के क्षेत्र में जुड़े हो, तब से एके ठन पार्टी में आप जुड़े हो। हाँ। तो अपन पार्टी ला का कहना चाहत हो जावत जावत? अपन पार्टी ला कहना चाहत हूँ कि हमेशा इसी संगठन ला बनाए रखन अउ हमेशा चलते रहन। ये नाचा के विधा, छत्तीसगढ़ी बोली भाखा ला टूटन नहीं देवन। बहुत सुघर। छत्तीसगढ़ी भाषा ह हमेशा रहे, नंदाए मत। ऐसे कहना चाहत हूँ, सबो कलाकार मन ला भी कहना चाहत हूँ कि ये हमर नाचा के विधा है, ये नाचा के विधा ला आगे बढ़ाए, लेकिन खंगाए मत कि छत्तीसगढ़ी भाषा ला छोड़े मत। ऐसे कहना चाहत हूँ। जम्मो संगी संगवारी मन ला नमस्कार, जय जोहार। ये तो रहिस संगवारी हो आज के विशेष कार्यक्रम, जेमा हमन गोठ बात करत रहेन सुदूर वनांचल मानपुर क्षेत्र के हमर कलाकार संगी भाई कोमल साहू जी से। आज मोला ये कार्यक्रम करके अंतस ले बहुत खुशी होइस, अउ मैं आज उस इतिहास के साक्षी बनहूँ भैया कोमल साहू जी के साथ कि छत्तीसगढ़ में पहली बार अगर नाचा के स्थापित कलाकार, जेन डांसर परी अउ जनानी के भूमिका ला मंच में जीथे, अइसन कलाकार सन आज मैं हा गोठ बात करेंव। अउ इतिहास में एक नया मुकाम हमर ये यूट्यूब चैनल मया के बोली भाखा हा लेके आइस, बहुत अंतस ले खुशी होइस। एकरे संग हमन ला विदा देवव, अउ आज के कार्यक्रम यहीं सिरावत हे। अवइया अंक मा एक अउ नवा कलाकार संग, ग्रामीण क्षेत्र के मंची प्रस्तुति ले जुड़े संगी सन गोठ बात करबो। तब तक के लिए हमन ला विदा दुहू, अउ हमर यूट्यूब चैनल मया के बोली भाखा ला सब्सक्राइब करहू, अउ कमेंट्स करके जरूर बताओ कि ये कार्यक्रम आप ला कैसे लगत हे, ताकि अवइया समय मा हमन हा कोनो सुधार करना हे तो ओमे सुधार करन, अउ कोनो नवा कलाकार संगी सन अगर आप गोठ बात सुनना चाहत हो तो वहू ला अपन कमेंट्स में बताहू। एकरे संग हमन ला विदा देवव। जय जोहार।